दोस्तों नमस्ते प्रणाम। हम किरण शर्मा हम मंजू शर्मा अपना यूट्यूब चैनल पर स्वागत करै छी। नमस्ते प्रणाम। और हम दोनों दबरानी जेठानी जा रहल छी चुटकुला नाच गीत गाबऽ। जँ अहाँ सबके नीक लागत तऽ कमेंट करके जरूर बताएब और फुल वॉच में अहाँ सब जरूर सुनब। गीत केहन लागल नहीं लागल अहाँ सब कमेंट करके जरूर बताएब। नीक तऽ लगबे करत, बड़ी दिलदार गीत छै। अंत तक गीत के सुनऽ के कोशिश करब अहाँ सब। नया नथिया के लहरा साहब कैसे, नया नथिया के लहरा साहब कैसे, राजा गेला हो विदेश हम रहब कैसे, राजा गेला हो विदेश हम रहब कैसे, नथिया के लिखी पतिया में भेजली, चिठिया के लिखी पतिया में भेजली, तोहरा के याद में हमरा तो भर जगली, तोहरा के याद में हमरा तो भर जगली, राजा नया नथिया के लहरा साहब कैसे, राजा नया नथिया के लहरा साहब कैसे, तहु गेला हो विदेश हम रहब कैसे, तहु गेला हो विदेश हम रहब कैसे, नया झुमका के लहरा साहब कैसे, नया झुमका के लहरा साहब कैसे, राजा गेला हो विदेश हम रहब कैसे, राजा गेला हो विदेश हम रहब कैसे, चिठिया के लिखी पतिया में भेजली, चिठिया के लिखी पतिया में भेजली, तोहरा के याद में हमरा भर जगली, तोहरा के याद में हमरा भर जगली, राजा झुमका के लहरा साहब कैसे, राजा नया झुमका के लहरा साहब कैसे, राजा गेला हो विदेश हम रहब कैसे, राजा गेला हो विदेश हम रहब कैसे, नया टिकवा के लहरा साहब कैसे, नया टिकवा के लहरा साहब कैसे, राजा गेला हो विदेश हम रहब कैसे, राजा गेला हो विदेश हम रहब कैसे, मैसेज कॉलिंग राजा